अरे जे काम मैं दरोगा ल सौंपे हों, ओ दरोगा काम ल पूरा कर डारिस होही। पर हाँ, ये बात मोर बेटा दीपक ला जानकारी नहीं होना चाहिए। काबर? जवान लइका, अगर कोई जानकारी हो जाही, तो दीपक कुछ के कुछ कर बैठही। ओकर से अच्छा ये हे कि ओला कोई बहाना करके कोई बाहर जगह भेज देना चाहिए। ए दीपक, ए बेटा दीपक। का बात हे बाबूजी? बेटा। हाँ। तोर पढ़ाई जीवन में कोई जगह नौकरी के फारम भरे रहे गा? अच्छा हाँ, वही अंबिकापुर में सब दोस्त मिलके रेलवे बोर्ड में फार्म भरेन बाबूजी। हाँ, हाँ। तोर संगवारी मन मोर कर फोन लगाय रहिस। अच्छा। कल तोर इंटरव्यू हे बेटा, तोर संगवारी मन तोर इंतजार करत हे, जा तैं अंबिकापुर निकल जा बेटा। बाबूजी, मैं भले साथी मन साथ मिलके फार्म भरे हों, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे गा। दीपक, अरे नौकरी के लिए लाखों रुपया हाथ में धर के घूमे लगथे बेटा, पर नौकरी मिले नहीं। जब तोला नौकरी मिलत हे, त तैं काबर ढेरियात हस गा? बाबूजी, नौकरी मिल भी गे तो कतेक तनखा? वही का 20,000 कि 25,000? और अतिक जायदाद रह के वो 20-25 हजार के नौकरी करबो गा? तैं सोचत होबे, मैं नौकरी करहूं, बाप किसानी करही कहिके, पर ये सोचना बेकार हे बेटा। मोर अभी उम्मर हे, अरे मैं ओकर जांगर बनिहार द्वारा खेती बाड़ी ल कमा लुहूं, तैं नौकरी कर, किसानी ल मैं संभालहूं। ओहो बाबूजी, मैं बोलेंव ना, मैं भले साथी मन साथ मिलके फार्म भरे हों, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे गा, मैं नहीं जाऊं। ये लइका ल मैं कइसे समझावंव कथों मैं हा? ए, दीपक के बाबूजी। का होगे? कस वो, हमर घर में का चीज के कमी पड़ी वो? फारम, फारम के कथस? का कुकरी फारम खोलहूं कथस? अरे नौकरी के फारम। अई नौकरी के फारम? नहीं, कुकरी फारम। त कस दीपक के बाबूजी, हमर लइका नौकरी करही कथस वो? त ओ का करही? ओ का करही? नहीं दीपक के बाबूजी, हाड़ी के सीधा कसे झका हमर लइका वो, ओला नौकरी नइ करान, बल्कि ना ओकर हर शौक ल पूरा करबो वो। कइसे? दीपक के बाबूजी। हाँ। हमर लइका ना जेला खाहूं कही, तेला खवाबो वो। हाँ, हाँ, बने कहा। हमर बेटा ना जइसन पहिरहूं कही, तइसन पहिराबो वो। अउ हमर दीपक ना जइसन रेंगहूं कही, तइसन रेंगाबो वो। ए तोर लइका अइसे मुड़ी भार रेंगहूं कथे रेंगाबे। आई, ए बस्ती के लइका मारे गे, ते हमरो लइका रेंगाबो वो। ए दीपक के माँ, ये घर में अब तोर नइ चले, ये घर में मोर चलही। अरे दीपक। बाबूजी। तोला जाना हे कि नहीं जाना हे? जाए ल पड़ही बाबूजी। अरे बिल्कुल जाए लगही। पर मोला थोड़ा सोचना हे बाबूजी। सोच ले जवान लइका, अपन जिंदगी के बारे में सोच सकथस। अरे मैं तो रोशनी के प्यार में बाबूजी के बात ला समझ नहीं पात रहे हों। स्टेशन में इंतजार करत होही, रायपुर न जाके ले जाहूं अंबिकापुर और वहीं कोनो मंदिर में जाके शादी कर लेबो। मौका छोड़ने लायक नहीं हे, मोला तुरंत जाना चाहिए। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं जाए बर तैयार हूँ बाबूजी। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबूजी। अरे हमर बेटा अंबिकापुर जाए बर तैयार हो गे वो। बैग में कपड़ा लत्ता ल जोर, अउ हमर दीपक के बिदा ल कर तो। ले ठीक हे, तैयारी करत हूँ। दीपक। माँ। बेटा। हाँ माँ। जावत जात हस गा? जात हूँ माँ। जाते भार ना। हाँ। एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। हाँ माँ। मोर माँ के ममता मार दे दीपक। ये दे। लइका घर ले निकले नहीं हे, यहाँ रोई गवई शुरू हो गे। वाह वो महतारी के ममता। दीपक के माँ, अरे हमर बेटा सबर दिन बर नहीं जात हे वो, अपन जिंदगी बनाए बर जात हे। हमर बेटा कोनो नौकरी लग जाही, हम पैसा वाला। अरे पैसा कौड़ी दे के गांव तीर में ट्रांसफर करा के ले आबो, तेकर बर तो रोवत हे दीपक के माँ। माँ, तैं चुप्पे रह माँ, बाबूजी सही बात कहत हे, बल्कि मोला जावन दे माँ, मोला बिदा दे, ले जात हूँ माँ, जात हूँ बाबूजी। खुशी रहा बेटा, खुशी रहा। अरे, मैं तो सोचत रहेंव रोशनी स्टेशन पहुंच गे होही, पर यहाँ देखथों नजर नहीं आत हे। काय करत होही भाई? अच्छा, अरे लड़की जात, लड़की मन के कई ठे काम रथे, कोनो काम में फंस गे होही, एकर वजह से नहीं पहुंच पाए। तो ऐसे करथों, उनकर घरे जाथों और पता लगाना चाहिए कि इसे वजह का हे, जेमे रोशनी स्टेशन नहीं पहुंचे हे, चलना चाहिए। अरे, यहाँ देखथों घर में ताला लगे हे, कहाँ चल दे होही ये मन ह? अच्छा, पड़ोसी घर से पता लगाना चाहिए। ए भैया। हाँ दीपक, काय जी? ये सुखिया मन कहाँ गे हे, एकर घर में ताला लगे हे का? अच्छा, सुखिया अउ रोशनी ला पूछे? हाँ भैया। ओमन ला भैया मैं बालोद के बस स्टैंड में देखे हूँ। हाँ। हाँ, बड़े बड़े बैग रखे रहिसे। अच्छा। अउ चेहरा में उदासी नजर आत रहिसे। हाँ, हाँ। मोला लगथे कि घर छोड़ के जात हे। भइगे भैया, अब मोला समझ में आगे, एकर ऊपर जरूर कोई विपत्ति आहे, जरूर एमन कोनो परेशानी में हे तभे आज घर छोड़ के जात हे। अउ मोला लगथे, ये मोर बाबूजी के चाल ए, काबर ओकर बारे में अच्छी तरह जानथों, ओला हमर प्यार के बारे में जरूर पता चल गे हे। अउ एकरे वजह से आज मोला अंबिकापुर भेजत हे। पर रोशनी, अरे पगली, तोला कहाँचो जाए के रिहिस ना, ये दीपक के तैं ख्याल कर लेते। अरे मोला तैं भाखा बता देते, पर तैं अइसे नहीं सोचे। अरे पगली, तैं मोला बिना बताए कहाँ चल दे रोशनी? तोर बिना दीपक अधूरा हे पगली, तैं जहाँ भी होबे, मोर दिल के आवाज ल सुन के आ जा रोशनी। अगर तैं नहीं आबे ना, तो ये तोर दीपक ये जगह बिन पानी के मछुर बर तड़प तड़प के मर जाही रोशनी। तैं आ जा रे पगली, आ जा रोशनी, आ जा। का समझे मोला बहिनी रे, कइसे होगे निर्मोही रे, मोर मया ला, मोर मया, मोर मया, जहर घोर रे, जहर घोर रे, जहर घोर रे। आग लगे जल जाए दुनिया, कुछ भी नजर न आए। होके जुदा जीने से अच्छा आशिक ही मर जाए। ये पंछी के पर कतरा गे, उड़ के कइसे दिखावं। तैं आजा रोशनी, आजा पगली, आजा। निंदिया खो गे हे। मीठा हे। सरग के सुघर तोर आगू म सीठा हे, सीठा हे, तोर मया के एक दिन बोली मीठा हे। ये दीवानी छूटत हे। किरिया हे मोला बिरिया हे तोर बर, किरिया हे मोला बिरिया हे तोर बर। आ ना या ना गोरी वो, बता ना या ना गोरी वो, आ ना या ना गोरी वो, बता ना या ना गोरी वो। आ ना या ना गोरी वो, बता ना या ना गोरी वो, आ ना या ना गोरी वो, बता ना या ना गोरी वो। लमगोड़ी। या भैया। छन्नू। कहाँ जात हस गा? भाई, जाय बर तो मैं अंबिकापुर जात हूँ। हाँ। पर सोचेंव कि रोशनी ल भी अपन साथ में ले जाहूँ। रोशनी के घर में गेंव तो घर में ताला लगे हे मोर भाई। ना जाने रोशनी मोला छोड़ के कहाँ चल दिस यार। रोशनी की याद भूल जा। कइसे बात करथस भाई? रोशनी के होगे मर्डर। छन्नू! ओकर दाई के होगे कतल। नहीं, नहीं भाई, कहि दे बात झूठ हे। सत्य हे। बात सत्य हे। तोर अउ रोशनी के जो प्रेम प्रसंग चलत हे ना, तोर बाबूजी ल पता चल गे। तोर बाबूजी कथे, दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे। का कहे? माँ बेटी के हत्या होगे। माँ बेटी के हत्या होगे? होगे। पर ये हत्या करने वाला कोन हे भाई? तैं रे, ये जानतेंव कि रोशनी मोर प्यार हे, आज तैं मोर प्यार ल छीन ले। हट! जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी की प्यार वार की कोई परवाह नहीं चाहिए। ठीक हे भाई, तो का पैसा जमीन कोनो दिही त तैं काकरो मर्डर कर सकथस? बता रे, काकर मर्डर करों? ये तो सामने खड़े हे मोर भाई। मोर नारी ढीला पर गे भैया। भैया, रोशनी के मर्डर नहीं होय, रोशनी जिंदा हे। का? रोशनी जिंदा हे? हाँ। त चल ना भाई, मिला देबे। चल ना भाई, मिला देबे यार, करो। अरे यार, तो कोई उपाय बता मोर भाई। ये पेपर? अरे पेपर में लड़की के फोटो ल चिन्ह अउ पहचान। वाह, फोटो तो रोशनी के यार। हाँ, ओला कइसे नहीं चिन्हबे? फोटो रोशनी के यार। पर एकर साथ ही होय हे। काकर साथ भाई? तैं समझ सकथस यार। हाँ, मोर साथ, रोशनी के शादी मोर साथ हो। तोर साथ। पर मैं तो अंबिकापुर जात हूँ यार। अरे गोली मार अंबिकापुर। तो का घर वापस? वापस। चल मोर भाई। अरे। फेर का होगे अब? भैया। हाँ। एक साथ जाबो ना। हाँ। बाबूजी ल शंका हो जाही यार। अच्छा? ते कल ऐसे करते का? कैसे? ते अगुवान, मैं बाद में आत हूँ। ये आइडिया ठीक हे। ठीक रही ना? हाँ। ठीक भाई, मैं बाद में आत हूँ। बिल्कुल समय पहुँच जाबे। अरे तोर पीछे पीछे आत हूँ। अच्छा, चल ठीक हे। हाँ। मैं हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, मैं हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम, गोरी तोर सेती, गोरी तोर सेती, हो जाहूँ बदनाम। दाऊ जी। दरोगा, अरे जे काम मैं तोला सौंपे रहेंव पूरा होगे रे। ऐसे जगह लेके धंसा, हाँ? हाँ। चिरई चीं नी किहिस, कौआ काँव नी किहिस। वाह रे दरोगा, वाह। अरे मोर घर के कांटा टल गे, मोर घर के कांटा टल गे। दाऊ जी। हाँ? मैं बालोद डहर ले आत रहेंव। अइसे? अब मालीघोरी में चाय पीहूँ कहिके रेंगेंव ना गा। हाँ, हाँ, हाँ। त यहाँ पेपर में का छपे हे देख। अरे, ये पेपर में दोनों झन के नाम छप गे का रे? अरे वो अइसन वाला नो हे। कइसन वाला हे? ए लड़की के फोटो ल देख। हाँ, ये लड़की के फोटो ल देखत हों। एकर शादी होही। शादी? हाँ। तब ते का सोचे हस? एला मैं दीपक भैया सोचे हों। वाह रे दरोगा, वाह। अरे जे काम मोला सोचना हे, जे काम मोला करना हे, वो काम ये पूरा करत हस रे दरोगा। अउ आगे काम ला घला मिहिच पूरा करहूँ। अरे काम ला बनाबे तभे त बनही रे। अउ आगे काम ला मिहिच पूरा करहूँ। ये दरोगा, ये दरोगा, का दाई? ये दरोगा। काय? कइसे ठाकुर बइला चरवाहा ना मार खिलखिला के हाँसत हो गा? ए दीपक के माँ। हाँ? तहूँ सुनबे, तहूँ देखबे, तहूँ बड़ खुश हो जाबे वो। का बात हे? अरे बता रे दरोगा, बता रे। ये पेपर में लड़की के फोटो देख ना दाई। ये तो बड़ सुघर हे दरोगा। हाँ, एकर शादी होवइया हे। काकर सन गा? एकर सन वो। वो, मैं जमाई दूँ बतात हों मैं हा। ते तोर मालकिन ला भड़का के ते मोला गारी खवात हस रे। अरे का बात हे, कइसन बात हे, साफ साफ बता। येला दीपक भैया सोचे हवा। हाय, दीपक भाई, सुनत हा दरोगा? हाँ। दोनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। ना दाई। हाँ बेटा। अउ तुमन हा दशरथ अउ कौशल्या कस दिखहू दाई। हाँ गा। अउ मैं बीच में हुड़ुकमान। जय श्री राम। वाह रे हनुमान। ए दीपक के बाबूजी। हाँ? लइका ह त बने बने लागत हे। हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव, लइका घर जाके हमर दीपक बर बात ला चला के आ जातेव का? अरे बड़े सुंदर के बात हे वो। अरे हमर घर में कोई चीज के कमी नहीं हे। त? अरे हमला दहेज डोर से कोई मतलब नहीं हे, हमला 16 आने घर में बहू चाहिए। त? ये दाऊ जी। हाँ? सब बात ह ठीक हे, पर दीपक भैया कहाँ नहीं दिखे? अरे, अभी अंबिकापुर जाए बर निकले हे, मोटर स्टैंड में गे हे रे, बस नहीं बइठे, टो, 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 जा। तुमन ह ना बनत काम ला बिगड़इया, ताव अइसने मिले तो। अरे, माँ। घर ले नहीं निकले, यहाँ दमक दिस। पाँव परत हँव बाबूजी। बेटा, खुशी रह। हे दरोगा। काय? अरे, वो लड़की के फोटो ल देखा ना तोर भैया ला रे। हाँ, हाँ। आ गा भैया, देखी देखा, ये देखी देखा। हाँ मोर भाई, का बात हे यार? ये लड़की के फोटो ल देख ना। देखत हों। एला हमन तोर बर सोचे हन। वाह रे वाह, त ये कोई बता के बात हे भाई? वाह, त तोर दाई बाबू बता नहीं कहत हे यार। अरे यार, त सबो बात ला तो ते जानत हस यार। सब बात ला मैं जानथों भाई, सब बात ला मैं जानथों। अउ वो फोटो दिखात हस। त तोर दाई बाबू कहीं नहीं जानत हे यार। अरे, त जान भाई बन बताबे यार। मैं फिट करों का? हाँ मोर भाई। हाँ, हाँ, हाँ। मैं तोर बर सेटिंग करत हूँ। बिल्कुल। पसंद कर डरिस का? पसंद करिस? हाँ। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबूजी। अरे हमर दीपक लड़की ला पसंद करिस कथे वो। भाई, पसंद कर डारिस? पसंद करिस। पसंद कर डारिस तो बढ़िया बात हे। त देरी का की? जल्दी से जाओ, रिश्ता तय करके आ जाओ ते। एक काम कर। हाँ। ते घर के तैयारी कर, हम जाथन सगा घर। त ले जाओ ना। ले ठीक। ये फोटो लेके जा दाई। ठीक है। हाँ। ए दीपक। ओए। ये दरोगा। हाँ। अरे दीपक ला बुला ना रे। हाँ। भैया। छन्नू। चलो। चल भाई। चलो।